जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल में। तो संगवारी हो, सबले पहली आप सबो ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ आज के ए वीडियो में मैं हा आप मन ला सिखाहूँ फाग गीत में सुमरनी गीत। तो फाग गीत के सुमरनी गीत है गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को। जैसे कि आप सब ला पता होही कि हमर छत्तीसगढ़ के गाँव गँवई में कहीं भी चौराहा में फाग गीत गाय बर बैठथे तो सबले पहली सुमरनी गीत करथे। तो सुमरनी गीत में प्रथम चरण गणपति को ही गाए जाथे। ठीक है, तो आज के वीडियो में आज मैं आप मन ला यही ला सिखाहूँ। तो बिना देरी करे वीडियो में आगे बढ़थन। वीडियो में आगे बढ़े से पहली अगर आप मन चैनल में नवा हो त चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू, ताकि आप मन ला अइसने छत्तीसगढ़ी गीत के पियानो ट्यूटोरियल वीडियो मिलत रहा। तो संगवारी हो, एला हमन सीखबोन चौथा कली से। तो गाना ल मैं सबले पहले आप मन ला थोड़ा प्ले करके बता देता हूँ, ओखर बाद देखबोन कि एला कैसे बजाना है। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को, प्रथम चरण गणपति को, प्रथम चरण गणपति को, प्रथम चरण गणपति को, प्रथम चरण गणपति को। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को। ठीक संगवारी, तो ए प्रकार से चलथे गीत ह। तो एला हमन प्ले करे बर सीखबोन। यहाँ से चालू होही गीत ह। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को। ठीक है, तो ये तीन ठो बटन में ही पूरा गीत ह बजत है। सा रे गा, ये तीनों बटन में ही पूरा गीत बजत है। हाथ बहुत सादा सादा दिखत मोर, चुना उना पोते चलत रहिसे। तो एक बार फिर से देखथन स्लो मोशन यहाँ से। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को। ओकर बाद चढ़ है यहाँ से मा बटन से, सा रे ग मा, प्रथम चरण। ओकर बाद प बटन में गणपति ग, थोड़ा मिस्टेक होथे, प्रथम चरण गणपति को, प्रथम चरण गणपति को। एक बार शुरू से देखथन। ओकर बाद फिर से अपन ठीक संगवारी, अब अतका कन प्ले करे के बाद आप मन कुछ भी अपन म्यूजिक व्यूजिक अपन हिसाब से कोई भी म्यूजिक डाल सकत हो। ओखर बाद अंतरा उठाना है। I am sorry, थोड़ा वीडियो, बहुत दिन में वीडियो बनात हूँ तो थोड़ा, हाँ, चलो तो देखथन। एकर अंतरा है यहाँ से, यहाँ से काकर पुत गणपति भयो। ठीक है, काकर पुत गणपति भयो, काकर हनुमान, काकर हनुमान, काकर। ठीक है, ओकर बाद यहाँ से फिर से क्रॉस लाइन। और फिर से अपन गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को। ऐसे टाइप से ये गीत ला आप मन पूरा प्ले करे बर सीख सकत हो। तो संगवारी हो, कल के डेट में हमारे एक ठो इंस्ट्रूमेंटल सॉन्ग आने वाला है। पहली बार इंस्ट्रूमेंटल बनाए के कोशिश करत हन होली गीत के, तो ओकर लिए आप मन इंतजार करो। और आज की वीडियो में बस अतका, मिलथन कोई अगले वीडियो में।